गो दुतिका बैले नंदन जो कि कार्य सुमारी लो मते आज आगो श्री कृष्ण बोलती जन नहीं की रंगे रंगा बतर तकी की कपलुरी तुले और कोई नहीं रस आदर सदुती का गोस धोली मत कपिया चिनिले नहीं गो दुतिका सयानी होय की कोला कने बाप पथना आज तुमको गुडे मनर कथा कहबा लागि डाकी छै ये मा तुमर मनर कथा कहबा लागि हां सयानी हां असुविधा पलगो कारण आज मी घरी विपद रे पड़ी जाई छै मारी देलु मते मी बाबू था खा विपद रे पलु मझा नदी ऊपर भासी जीवार ऊपर छ सयानी मोझा नदी तोते ठीक है छे तोते पे मा पर राम सिंह आलू हां हां तोते पाए वाला दूती के ओधा केजी और मोते केजे नि हले नि होय काल मुहा एटा कना भाग मोटा कर जे केजी उठाउ छु और कना से इता के पाए वाला तू नहीं बुझी पारबार तोते पाए वाला ठीक है छे जे तलगो हता है जे बच्चा पाए वाला ठीक है जे जनता लोग के संता होए गो रोजा घर पिला आधी गोडू पान घरे रुकी हे देला जाता ए टाइम रे बाहर दे सुतिया पारिगिरी छूटा मुई हेंता दिगोड़ पान झिटी हेबा लोग न ऐसे बुड़ी बुड़ी निकाले मते भनी लागे ओ बुढ़ा पान गाधी जानी छी बे तमोरा आरे कानो हटा कुकुरा जिल्ला ता झिटी हसे छिले बाबरे सयानी काने है जे आंचो कना गो बे आजी देखु दली देखी आजी देखु दली देखी रे दुती होए अरे चंदनी रात को धन मगर सुंदरी लती आ बाकी विज्ञान दिला लेती ओए खाइबू रोके दी जुड़े ओ चुनरी हाय को सुंदरी लेती और थोजे आम गोछे जंता आम पजी दिले ता सुंदरी अब नदी स्थिति हेंता ये जमुना कोले रे धम्म बोले रे हेंता सुंदरी आम गुटे देखि छे माने हेंता सुंदरी टा गुटे देखनि आछो ओहो से कथा पड़ी छे हां हां आजी देखु दली देखी आजी देखु दली देखी गोदुती आ सुंदरी लती रे धन मगर चांदनी राती जमुना घाट तिला हल्दी माखी जमुना घाट तिला हल्दी माखी गोदुती नेगा बता की रसुना मुली दई छे देखी सयानी के बापा आगो गुरी मुहे माखे पाउडर आगो और साड़ी पिंदे लहर झपर रे साड़ी पिंदे लहर झपर मां पर भबार को के तगरी पिंजला के तगरी उड़रा से तगे निधा करे नहीं गो गुरी मुहे पाउडर माखी तो यार गुरा दिस तो और साड़ी गुडे पिंदे छे रेडी नी दिसु था यानी चौकी ओए लमई गिरी बलबू हां हां तागर घरे चकल नहीं खाई जे हतले रोमई साड़ीटा पिन से जे केहने देखन ई कलमा तो सत्ता पूरा ताकर घर के गोला में तान लागु थबा तो देनी का कछे मैं दूती के डाकू दे तो डाकी दिले तो ही दिदा सयानी गुरी मुहे माखे पाउडर आगो साड़ी पिंदे लहर झपर रे और साड़ी पिंदे लहर झपर आगो पादे माकी तिरा होलतारे कना कोई मी अंडा दिसुता गो कना कोई मी अंडा दिसुता ए बा केंता दिसुता सेटा नी गो सजनी केंता दिसुता जे मते कहा मैं तोर बुआती मर ई ओलता मखला केंता दिससी केंता दिसी हा केंता दिससी मी का लगा कोला का नीलिया दिसबा लाल दिसुता गो ए हो लाल दिसुता हाय हाय देखना जे लाल जोर दिसुता और मुई देता बरा देखि जरा बरा कोलिया झिम तोर बुआ थुतना कोलिया झेवनी दिसबा ई तो आंख के मुजी गिर देखि जे पीला बुलछे बोले आंख मुजी तेरे कोला नहीं दिसबा सजनी गुरी मुहे माखे पाउडर गो साड़ी पिंदे लहर झपर रे साड़ी पिंदे लहर झपर पदे माकी तिला लता गो करा कोमी अंडा दिसुता रे करा कोमी अंडा दिसुता ऋषि मुनि नहीं परनता की ऋषि मुनि नहीं परनता की ऋषि मुनि नहीं परनता की रे
দুতি আর দেখছে দেখি রে শুনে মোর চাঁদিনী রাতি বৈঠকের খুলিয়া পলে আইলা বলবু হাই গেছে জানি আর গোটে কথা কহিমি বলছে এটিকে লাজ লাগুছে গো কানা গা লাজুচু তুই হারা পজার মুই আড়ু কহিমি আমি পজাড়ু পছর টিকে আড়ি দে আগে সজানি তুমি পলা বলে কাকে কহিমি লাজ লাগুছে সে কথা কহ সাড়ে দেখ ও এন্তা বচ্চু টিকে দেখ সজানি কেন হাইতলা চম কানা গা গো গালে তিলা রাশি চিনতে গো আর ভাবুতিনি দতি চুমাতে আর ভাবুতিনি দতি চুমাতে কাকা বনে কথাটা কহবারে বলু ছারে আউ তাই থি তু আর মন কে আইছি তু কে কানা করছি তাই দেখিতি তু আমার গপপুরা মতে সবে ছালমি তা ডর ভাবি দেনি সজনি ঘরে একলা বলবে গাবনি তাকর গোপপুরে তাকে সবা ছাল বলছ হয় ছাল বলছন কা ছালমি তা ডরছন মতে ছাল মিতা করছ হ্যাঁ তাকে বেহন্দা বলে দুদিকে ছেলে বলি ডরছ হয় কালমা নি জানো নি কহবো মল মলে সজনি গালে তিলা রাশি চিনতে গো ভাবুতিনি দতি চুমাতে ভাবুতিনি দতি চুমাতে ধরি কৌছে তোতে আমি দেখা সেরা নিকেলে আমি দেখা সে ধনকে উগ্রেসন ভাবুছে কেরাতি উগ্রেসন ভাবুছে কেরাতি গো দুতি নেগবাটা কি গো শুনাবি দেইছে দেখি কি সে জানি কাকা ই বাবা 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 কা বলি আউছে গো আমার কাকার মিতা লাগছি কাকা বলছু ই বুড়া বুড়ি হেলে বি জনকর ইয়াদ আসি পলে যায় সে দেন জুগিনি বুড়া বুড়ি হ্যাঁ কে বুড়ি হই যে বলবা ভাই नहीं नहीं तो जुआन है तो এ বা সেদিন কেনা তিন ঠেকি পারবো 80 বরস হেলানো হেলে দুদি সোজা যাউছন আর সোজা হউছন যে এন্তা ঘটনা অছন কি কହୁছে কান্তি লাগি মোর এই বিধি জানিছু মোর আর কিছু রে ন হে আমার ম্যানেজরর ধর্ম রু খাউছে পিউছে মাকুছে ঘসুছে গুটে দুষ্টিরে দেখুছে বলি এন তানহার কানা হচ্ছে মোর সাগর গুটে গছ কুনে ন দেখ সব পড়িয়া পড়ছে দেখ যে সজানি সেই মর চন্দ্র বদনি সেই মর গেলে হি মাই সে মর সুন্দরী মাই কে দেখলে বলে মোর মনটা ঠিক নেই ন সেতে লাগি তুমকু মই ডাকিছে মোর মাই নিকে খাজিব বলি করি হেতি লাগে এতে কথাবার্তা হ্যাঁ ছি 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 মুই নিজেই পারাবা কেনতা যাইনি পারো মেতা ধঙ্গা ছাড়ি দেনি ন তুমি কেবনু ছাড়ি দিলা 6 মাস হয়ে গলানো এদে দেখি দিনি কাম করতলো 6 মাস এগুলা কেন ছাড়ি দিলো কেবরু সেই বলানো আর মুই নে সর পাইনি মুই হেলে কেন সর পাইছে ওরা হন্দা হলা মাসে চান্দার পিঠা মরা কই দিমু তোরা বুয়া থুতনা কই যিবা দেতি আসি পিটোটি বসি মোর কাম ধন্দা ছাড়বার 6 মাস লানো বইনি দুতির কাম কবার ছাড়বার 6 মাস এলানো টিকে 6 মাস হই বলানো নি হ্যাঁ হাটা মতে না হেলা কা যে সজানি 6 মাস के বসে হসে গোদা ছাড়ো আজ দিনে বাগুর জুয়ার কে ফেনি যাব এ বুয়া তোর বুয়া আমাকে জুহার করছে জাতি হ্যাঁ পুত্র হেলা মাই বলু চন্তা কথাবার্তা কেনতা করি কইছ कहला চলবা কা हां নি চলে के कहला तुमको সমস্তে জানিছন গপপুরে अरे बिन में के बरसी जैसे पानी मरा दुती नदी और गोरिया रूप में बाजी गोला गिनी কাইছে বর্ষা কাইছে কি স্কুলের ঘন্টি বাজি গলে রে এবং তোরা কে দিবু ই কারমা के স্কুলে জায়গা দিছিলি স্কুলের কথা শুন করছে এটা बिन में जन बरसी जैसे पानी आज मेघ देखलो थोड़ी थिला भलिया लागला নাই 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 हेले भी रखी दे थिला के स्कूल से उड़े नेला अंदा लागे মুই আশা ছাড়ি দিনি ন আজি কালি আজিটার হিসাব কিতাব হেবা কিনি বলতিনি ন গদিনে গলা রাতে শুইলে গলা পরে গো गोला तो